गांव के जीरो। शहर में हीरो। हाँ। ए भाई, ये गांव के जीरो शहर में हीरो पिक्चर के आप मन पोस्टर देखा तो कैसे लगथे? वो रायपुर के मरीन ड्राइव में लगे, का ऐसे पब्लिसिटी पहली होत रहिस पिक्चर के? ऐसे तो नहीं होय भाई, और पिक्चर ला देखे जाए तो बहुत अच्छा सुपर डुपर लगथे मोला। काबर जितना भी पिक्चर आहे ना, एकर से मुकाबला में नहीं है, और पिक्चर भी मोला देख के पोस्टर भी बहुत अच्छा लगथे। अच्छा, कहाँ रहिथव आप मन? हम रहिथन भाई महादेव घाट। अच्छा, वो तरफ तो लगे हुए होर्डिंग वगैरह? हाँ, लगे है ना। अच्छा, कहाँ कहाँ देखे हो ऐसे होर्डिंग ला, कौन कौन जगह लगे ऐसे? ऐसे होर्डिंग ला मैं बहुत जगह देखे हूँ, पचपेड़ी नाका में देखे हूँ, रायपुरा में देखे हूँ, महादेव घाट के उस पार देखे हूँ, खंबा खंबा में लगे लगे भाई सब। ऐसा पब्लिसिटी पहली होवत हे इसका? ऐसे तो अभी तक नहीं लगत मोला, लेकिन ये पिक्चर लगथे कि सुपर डुपर हो सकथे। अच्छा, कौन एक्टर ज्यादा लगे भाई एकर? हाँ। ट्रेन में देखे इसका, ट्रेन में लगे देखा? ट्रेन में लगे, लगे होही भाई। नहीं देखे, सुने हो का एकर पहली? सुने, हाँ। सिटी बस में लगे। हाँ, हाँ, बस में लगा है। अच्छा भाई, आप मन के का रहे, ऐसा एडवर्टाइजिंग कभी देखे रहे हो? देखे न भैया, हमू मन ह गा। अच्छा, कैसे लगथे ऐसा एडवर्टाइजिंग देख के? ठीक लगथे। अच्छा, छत्तीसगढ़ी पिक्चर ऐसा हिट हो सकत कि नहीं होता, आप मन के राय से का है? हिट होही ना भाई, काबर नहीं होही। अच्छा, अपन देखे ला आओ कि नहीं आओ? आबो, आबो, देखे बर आबो। गांव के जीरो, शहर में हीरो। भाई, देखे ल मत भुलाहू, ये पिक्चर आज भाई तुम्हारे मन के 9 फरवरी के, और ये कोई भी मतलब टाकीज वाकीज मॉल वॉल में देख सकत हो आप मन। जय जोहार संगवारी मन, मोर नाम अनुराग सिंह है, मैं रायपुर के रहवैया हूँ। ये जो नया पिक्चर आया है गांव के जीरो शहर में हीरो, एकर जगह जगह पोस्टर वगैरह देखत हूँ, बहुत अच्छा लागत है। और मैं भाटागांव तरफ रहिथों ना, तो वो जगह भी जगह जगह पोस्टर है और चौक चौराहा में भी पोस्टर वगैरह है, तो पिक्चर जरूर देखना चाहिए। और हमर छत्तीसगढ़ सिटी बस में भी लगे देखे? सिटी बस में भी लगे है, ट्रेन में घलो देखे हूँ मैं। अरे वाह, बहुत और वैसे है कि ना, छत्तीसगढ़ी पिक्चर वगैरह ला प्रोत्साहन मिलना चाहिए। हमन ऐसा पब्लिसिटी कभी देखे रहे आप? नहीं, ऐसा पब्लिसिटी नहीं देखे रहा हूँ। वो तो टाकीज में लगथे, आते जाते देख लेथन, बाकी एकर अच्छा पब्लिसिटी होथे, आगे भी होना चाहिए छत्तीसगढ़ी पिक्चर मन। हिट हो सकत पिक्चर आप मन के? पूरा सुपर हिट होना चाहिए। Super hit, super duper hit. आप मन कहाँ के भैया? दुर्ग, दुर्ग से हूँ मैं। हाँ, दुर्ग का हाल है बता? दुर्ग का बहुत बेहतरीन हाल है। कल इसका एक ब्रीफिंग है चंद्रा मौर्या तरफ 3 बजे के आसपास, तो सभी से मेरा रिक्वेस्ट है कि ज़रूर ये पिक्चर देखें। आप देखने जाओगे? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। कल 3 बजे। अब मैं अपने दुर्ग साइड? जी? दुर्ग साइड भी पब्लिसिटी हो रहा है वैसी? बहुत जोरों शोरों से दुर्ग में तो पब्लिसिटी हो रही है। इनके जो हीरो हैं और एक मनोज राय जी, वो अभी पब्लिसिटी किए हैं पाटन उतई तरफ में, एक काफिला निकाले थे पूरा। अरे, ऐसा पब्लिसिटी तो अभी छत्तीसगढ़ में कोई किया ही नहीं। अरे वाह, बहुत बेहतरीन, कमाल, धमाल, बवाल। भैया, आपका राय क्या है, आप कहाँ से हैं? मैं बिलासपुर ले आऊँ भाई, यहाँ देखे हो जयस्तंभ चौक ले जाके पूरा हर एक चौक चौराहा में, सिटी बस में, रेलवे स्टेशन में, और तहाँ ले बिलासपुर के नेहरू चौक जात ले अतका कन पोस्टर बैनर लगे है, अतका कन पोस्टर बैनर लगे है। कसम से मजा आ गया, पहली बार छत्तीसगढ़िया पिक्चर के अतका पान देखे हो मैं यहाँ। बड़ा नाम कमाही पिक्चर है। अच्छा, ऐसा पब्लिसिटी कभी आप ऐसा पब्लिसिटी मैं आज तक अपन जीवन में छत्तीसगढ़िया पिक्चर के नहीं देखे हूँ। हैं, जतका हिंदी पिक्चर के देखे हैं, बहुत बढ़िया काम है, छत्तीसगढ़ी के नाम रोशन करे थे। हम चाहत हन अउ ऐसा मूवी पिक्चर बनाए और छत्तीसगढ़िया के नाम बहुत ऊपर तक जाए। हाँ, हैदराबाद में। हाँ, रामोजी, हाँ, हैदराबाद में। बढ़िया है भाई, अउ ऐसा पिक्चर बनना चाहिए, छत्तीसगढ़ी के नाम बहुत ऊपर तक जाना चाहिए, छत्तीसगढ़ी के और छत्तीसगढ़िया मन के। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। गांव के जीरो, शहर में हीरो। अच्छा, छत्तीसगढ़ी पिक्चर देखता हूँ? हाँ, देखता हूँ मैं। कैसे लगता है छत्तीसगढ़ी पिक्चर? अच्छे लगते। ये पोस्टर देखा था आपने, कैसे लगा था ये पोस्टर? हाँ, पोस्टर अच्छा लग रहा है। अच्छा, पिक्चर ठीक हो सकत है। हाँ। अच्छा, ऐसे पब्लिसिटी कहीं देखे रहे आप? नहीं, बहुत अच्छे छत्तीसगढ़ी। कौन सा पिक्चर देखे हो? और अभी अमलेश नागेश तो आए थे, वैसे उसी को देखे थे। उइयां उइयां देखे हो। अच्छा, तो पिक्चर देखे जाओ कि नहीं जाओ? हाँ, जाओ। गांव के जीरो, शहर में हीरो। अच्छा, कहाँ रहिथव आप? भाटापारा। भाटापारा के। छत्तीसगढ़ी फिल्म देखते हो कि नहीं देखो आप? देखता हूँ। देखता, कौन कौन सा फिल्म देखे हो अभी तक? अभी तक तो मैं नाम नहीं याद आता भाई, लेकिन देखे हुए। लेकिन देखता हूँ। हाँ। छत्तीसगढ़ी फिल्मी इतिहास में प्रमोशन बहुत तगड़ा होवत हे। वो अतेक बड़े बड़े होर्डिंग में कोनो फिल्म वाले पहली बार लगावत हे। हाँ, हाँ। का कहना है एकर बारे में? मस्त, सुपर। लगथे छत्तीसगढ़ी फिल्म में थोड़ा नाम कमावत हे। हाँ, कमात हे। कमात हे। हाँ। ये फिल्म देखे बर जाहू। भाटापारा आपके कैसे माहौल होती है बता? भाटापारा तो ठीक है भैया। अच्छा, होर्डिंग वोर्डिंग लगे है, देखे? हाँ, लगे है। गांव के जीरो, शहर में हीरो। गांव के जीरो, शहर में हीरो। जी, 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 गांव के जीरो, शहर में हीरो। तो आप सीजी फिल्म देखते हैं? नहीं भैया, देखते तो नहीं है। कहाँ से हो आप लोग? जी, हम लोग माना कैंप से भैया। ऐसा है क्या? एक्चुअली क्या, हमारे पास टाइम नहीं रहता और मैं बहुत टाइम से टीवी नहीं देख रहा हूँ। मैटर है। और फिल्म में जाता हूँ फिर भी देखने। थिएटरों में जाकर, सिनेमा घरों में देखते हो, देखते हो। जाते हो ना? हाँ। सीजी फिल्में देखते हैं? नहीं। नहीं देखते। ट्राई कीजिए आप, 9 तारीख को आइए जरूर और बताइएगा कैसे लगी छत्तीसगढ़ी। जी सर, बिल्कुल। ठीक है, बहुत बहुत चलिए, ठीक है। Thank you sir.